जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ संगवारी हो। सुबह के टाइम हो चुके हे अउ मैं आ रहे हूँ लोटा बर, त मैं सोचे वीडियो बना लूँ। अउ ए साइड से होथे पप्पू राम, ये देखो, अउ मैं चले ए साइड संगवारी हो। अउ धूप कड़ाकड़ खड़े हे एती बर तो। ये देखो, अउ मैं जात हूँ चूल्हा की ओर संगवारी हो। खाना तो बन गे हे अउ मैं बनावत हूँ सब्जी, भिंडी की सब्जी। ये देखो, चलो आप मन ला भी दिखा दे संगवारी हो, मस्त बनत हे सब्जी भिंडी के। ये देखो संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला गली के नजारा दिखात हो, है ना। त संगवारी हो, आप मन देख सकत ह कि बाहर के नजारा कुछ इस तरह से। संगवारी हो, सब चीज़ ठीक हे, पर धूप बहुत ज़्यादा हे अउ बादल बहुत मस्त दिखत हे। काला बटा दे। ले, ठीक हे त। का बनत हे? संगवारी हो, एकरा मैं आ गे हूँ पोछा लगाए बर। अरे, पानी पाओ ना। मैं नहीं जाना, थाके हो के आ थोड़े। मैं नहीं, मैं नहीं जाऊँ भाई। देखा तुमने, अभी वीडियो बनात था। हाँ, वीडियो बनात था का? जा बेटा, जा। जा, तोला एक ठन तिली के लड्डू। नहीं खा, मैं तिली के लड्डू मैं खा रहे हूँ। त संगवारी हो, मेर हो गए दोपहर के टाइम, करीब बजत हे मेर 12। त संगवारी हो, एकरा मैं खाना बनावत हूँ मोर देवरानी बर। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं खाना बनावत हूँ, पैना भरत हूँ एकरा। अउ जो कि वे रस्सी ह नहीं होत रहिसे संगवारी हो, आप मन देख सकत हो, बार बार छूट जात रहिसे। बहुत ज़्यादा मात्रा में एडजस्ट करना पड़िस हे मोर रस्सी ला, घुमा घुमा के, घुमा घुमा के संगवारी हो। ओखर बाद मैं चरवा ल फेंके जात हव संगवारी हो। फेंक के एकरा मैं आ चुके हव। अब एकरा मैं बाकी चावल ला डाल दिए ओमा पैना म। ओखर बाद मैं छू छू के, छू छू के पैना ल देखत हव संगवारी हो। पैना थोड़ी आय, काबर के बहुत ज़्यादा मात्रा म डबकत रहिस हे पानी ह, त पैना ह तुरंत आ गिस हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, जैसे भरे ना वैसे 5 मिनट के अंदर में पूरा सब पैना आ गिस हे। ओखर बाद मैं चावल फोड़त हव संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ एमेर मोर चावल देखो संगवारी हो, पैना फूट चुके हे, त चावल ला मैं एकरा खोवत हव अउ एमेर रस्सी ला निकालत हव। अउ फिर से ओमा चम्मच चलावत हव मैं। तो संगवारी हो, देखो, खाना मस्त डबकत हे। अउ ए साइड बनाने वाला हूँ सब्जी, बरी सब्जी। बहुत गरमात हे। पंखा। जाए। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा काम हे, तेखर वजह से मैं वीडियो नहीं बना पावत हूँ, है ना। और आप तक पहुँच नहीं पावत हवय संगवारी हो। और बहुत ज़्यादा मात्रा में अति धूप हे, बहुत ज़्यादा गर्मी हे, और अति पानी नहीं गिरत हे संगवारी हो। अउ आप मन कती पानी गिरत हे कि नहीं, अउ ले भी बताहा। अउ का बता, बहुत ज़्यादा गर्मी। देखो संगवारी, नहा के आए फिर एकदम गर्मी, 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 पसीना के मारे। तो संगवारी हो, फाइनली महूँ खाना पीना खा चुके हूँ संगवारी हो, 12:30 होवत हे, है ना। तो ये वीडियो अतने तक रही संगवारी हो। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करो, कमेंट भी कर दो, शेयर भी कर दो, सब्सक्राइब भी कर दो संगवारी हो। और साथ ही साथ बेल आइकन घंटी तो बजाए बर झन भुला संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।